सिरियल नंबरेती नाम पुकारो छो। अन आदोचो दुसरे नंबर लगावो छो। सिरियल नंबर चाले देरो नी। हा? 36 एकरेर एक नंबर। मारा गाडी बोलेन काई डर लागस? बोलेरो नी। नाम पुकार दिने नी। आय रो। हा? हा। हॅलो। बोला। आओ। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो ज्ञानेश्वर महाराज की जय। आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी ज्ञानाबाई ज्ञानुबाई गोपीचंद राठोड, गोपाजी राठोड। एक पत्रिका आता मेल देन चावचो, म्हणजे 100 आपला देखील काम पडलं। काई? उमती दखायत, पण समोर पत्रिका तो समोर वाचायचं ना। ज्ञानुबाई गोपाजी राठोड येनुन स्वर्गवास वेन 13 दन वेगे काय? 13वे मावगो नी अब, 12 रांग चले की गाडी। 12वा आणि 13वा। जे कार्यक्रमेकरता परिसरे माईती भजनी मंडळी ठिकाणी उपस्थित छ, हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज चारी कोणाम हिंडच, ओरो आछो प्रेम छ, करताणी सारी पब्लिक भजन करी से ओर कार्यक्रमेन आत न बलाता से हजर छ। आणि केनी पिसार अपेक्षा छेनी, कोई मांग मेले तो राम जाणे। नाही, नाही, अब दिये केन केन 1 लाख रुपया लागत जात वाटप करेन, जर देरच छ तो। जो माता कुलं पवित्रं जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन। नऊ भेन, नऊ भेनेर माई एकलो भाई। दी भाई। दी भाईच काय? हा। अच्छा। दी भाई आणि नऊ भेन, आसो आवडा मोठो ओरो परिवार छ। आणि जेरे माईती आसो सुपुत्र जन्मेन घाली हरिभक्त परायण सुभाष महाराज। याडीर माया केनी केतु आहे नी, याडीर माया कतरी अफाट छ। भगवान परमात्मा ओर वर्णन करच, ओन सुद्धा याडीरो वर्णन वेईनी। जे वेळानं भगवान परमात्मा लंका पर प्रवेश करताणीन पुरुषार्थेती लंका जितो, जना लक्ष्मणेर उद्गार र की भिया, आपण पूर्ण राज्य आपण भरत भाई लेलदो छ आणि आपण पुरुषार्थेती लंका जिते छा, तू ये नगरीरो राजा बणजो आणि हम तार प्रजा बण जावांछा आणि आपण आताच रे जावा। जन वो टाइमेन भगवान परमात्मार उद्गार छ, अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी। सोनेर नगरी जरी विहे लक्ष्मणा, अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते। 1 मिनिट सुद्धा मन ये सोनेर नगरी माई रेवू करन वाटरो कोनी, 1 मिनिट। 14 वर्ष पूर्ण वे भराते आवगे आणि पुरुषार्थेती जरी जिते छा लक्ष्मणा, परंतु मन आता 1 मिनिट सुद्धा गमरो कोनी। मार जन्म देवाळी याडी जे भूमी पर मारो जन्म हुयो छ, जन्म देवाळ माता, जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी, स्वर्गेपेक्षा महान छ, याडीरो वर्णन करे जायनी। आज ऊ माता ज्ञानोबाई हमारे सुभाष महाराजेन जन्म दे मेली छ। असो हीरा जन्मेन घाली छ। याडीरो उपकार फिटेनी, याडीरो वर्णन करे जायनी। एके ठिकाणी भगवान परमात्मा उद्गार और उद्गार छ की बाबा, याडी म्हणजेच काई छ? भगवान परमात्मा हे या कैकई मातान कच, जर तू मन वनवासेन न मेलती तो म राम राजा वेवाळ वेतो, म राम देव कोनी वेवाळ वेतो, पण तारो प्रसाद छ, मातुरेष प्रसादः। ई तू मन वनवासेन मेली करतानी मार माई देवपणो आयो। आणि ई तू मन घडाई करतानी अंगाडी आतानी कैकई मातारो दर्शन लच। अशे प्रकारे याडी जेरो उपकार कनाई फेटेनी, वस माता जेरे संदर्भेरे आपण बोलेर छ आणि जेर ज्ञानेश्वरी, हरिपाठ, गाथा मुखोद्गत वेते। मन तो मालम कोनी रे, पण बादेम मालम हुयो। अस ऊ माता जेर आजेरो कार्यक्रम छ आणि आपणो कार्यक्रम संत वाङ्मय परज वेवाळो छ। मार जीवन चलेगो, म केन टोचन बोलो कोनी। पण काई काई लोक यातच याडीर अंतविधी निकळी। कोई केवी बा मदन महाराज आये कोनी, का आये कोनी? बीमार छ। बीमारी शरीर व्याधी शरीर मनक्यान खेचच नी। बीमार छ भावती आये कोनी। सुभाष महाराजेन म फोने पर बोल लिदो की म बीमार छू आणि म सावडेन मात्र जरूर आईन। पच दुसरो व्यक्ती कच, राजू महाराजच केवणू लागिये नी। हमारो सोनू कच महाराज बीमार छ, ओर काई आणू कोनी। पण वो काई कच, जावच काई? म्हणजे मार जायेर वाट देखरोची काई तू? म अतरा जल्दी कोनी जावाळो। म तमनेन खपायूं जेर बाद जायूं। म तमनेन खपायूं जेर बाद जायूं। अतरा जल्दी जायेन मग अतरा पापी छेनी नी। काई? म्हणजे जतेर बात वोत केणू लागी नी। म छू घर, म आत छू काई भा? पण म आत छेनी। पण के दिनो बिचारो महाराजेन सलाईन चालू छ। अन महाराज बीमार छ। पण येरो काई काम छ, महाराज जावच काई? हा? म्हणजे अतरा तार मग काई क्रमेलो जको? हा? तमेन ज्यादा जीव नको। अरे ता पर भगवान आवडा बंडा पटक मेलो छ नी, विचार कर नी। मार कशेन जायेर वाट देखरोची? म तो जायेज वाळो कोनी। मार याडी बापेर पुण्याई मन काम आ मेली छ। मार पुण्याई मार बेटबेटान काम आ मेली छ। मार चारी बेटबेटा नोकरीन छ। मग कनाई मार विषय को कोनी। पण अब वो मन केन लगाडरो छ। मग कनाई केनी वाईट शब्देती बोलूनी। पण तू कतरा को ज्ञानी छी, अभी पब्लिक बेठी छ, तूही वताळ, मई वताळूच। लढाई विषय छोडो, गाळी केनी देतो, तोनी देतो आवच, मनी देतो आवच। आबा आता हनु करा, शास्त्रोक्त पद्धतीती कार्यक्रम करा। तूही कार्यक्रम कर, मई करूचू। शास्त्रेर भार जायेर छेनी। निंदा कर, आता पब्लिक बेठी जको कोई के देणू की कनाई म राजू महाराजेर नाम काढो छू काई? केरी मुंडांग निंदा कीदो छू काई? कोई के देणू। पण तारो मारो पटेनी नी भा। मन जे गामेन जायेर छेनी ऊ गामेन वाट बी पूछो नी। अन वो गामेन जाऊ बी नी मग। काई लेणू देणू छ, जेर जको कोई करो। खूप जणेती ऊ मार लारती भजन बोलच अन मन टोचन बोलच। तरी मग जायद बोल। काई नांदी लागू करेर छ, जेरो जेरे पदरेर माई। ऊ का कोनी बोलरो, मार अंगाडी। हा। हा, पण मग के लागो नी। अरे हा, मग के लागो, मारे आंग बोलेन लगाडो कर, मग के मेलो छू। अरे पण तू दरवेळेसच बोलीची नी। नाही, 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 तू दरवेळेसच मार लारती बोलीची नी। आन जे दन ओ डोकरी अंतयात्रा निकळीच, वो दन मार बदले बोलेर काई संबंध आवच काई? म आता छू काई बा? हा? अरे म तो केलागो आज। हा? नाही, वातच आतेर छ नी। वातेर आता केवढं लागी नी। आव। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। हे राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। हे राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो तो बाला कोळी। वा वा। सात राजण पापेरी बाळो होळी। आहा। फूट गेटो न कान पान रे भडा, रामेन हात जोडा। पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो तो बाला कोळी। सात राजण पापेरी बाळो होळी। वा वा ओ। फूट गेटो न कान पान रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो तो बजरंग बली। आहा। द्रोणागिरी लायो र संजबली। आहा। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजिती मीराबाई। बोल बोला। भगवान वेगो र वोन साई। वा वा। झेरेर अमृत वेगो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम भजो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा रे। राम नाम जपो रे भडा, रामेन हात जोडा पगु पडा। रामो राजमणी सदा विजयते। भगवान परमात्मारो नाम जेती लाखो लोक तरन चलेगे। ओर माई ऊ शक्ती छ, पाणी पर शिळा तरगी। राम नाम भजो तो वाला कोळी, सात राजण पापेरी बाळो होळी, फुटगे टोनकान पान। जे लकडाती मनख्या मारतो तो भगवानेर नामेती ओ लकडान पान फुटगे, ओ वाला कोळी पर वारोळी चढगी। वाल्यारो वाल्मीक बणगो। त्रेता में भय वाल्मीक, पुनिते कलयुग में तुलसीदास। ऊ शक्ती परमात्मार नामेर माई छ मेरे सज्जनो। न आपण मनुष्य जीवनेर साथेन आयचा, कारण ए साथा आलिया वळगा सारंग धरू, नाहीतर संसारू जाईल लया। मनुष्य रूपी जीवनेर साथेन आयचा, बस एक दिन आपणेन जायेर छ। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेठिजे, तैसे देहांतरी स्वीकारिजे चैतन्य नाथे। कपडा फाट जायेर बादे म्हणून कोई पेरेनी। फाटगो कपडा म्हणून फेकदाचा, नवो परिधान करलाचा। वो प्रमाण शरीर रूपी कपडा जीर्ण वेजारे बाद माहेरो आत्मा जेन मोत छेनी, जेन जन्म छेनी। आणि कपडा बदलातो रच। झाडेन सुद्धा जर फळ लागे तो पाक जायेर बादे मग देठ सोड दच। ओ प्रमाण मनक्या सुद्धा वयवृद्ध वेगो तो ओन एक दन जाणूच। 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर मर गए सहस्र 88, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फाशी। कोनी काई? हो, सब जायवाळ छ। आपण कोई रेवाळ कोनी, परंतु आपण कर्तबगारी नुसार ई माता आछी कर्तबगारी कीदी आणि ओर कर्तबगारीरो फळ लार मेलगी। सात्विक बेटा जन्मेन घाली और सात्विक विचार आज जगेर माई छ। जेर ज्ञानेश्वरी, जेर हरिपाठ मुखोद्गत छ। कारण तुकाराम महाराज एका अभंगेर माई कच, निरोप सारी जगेन दे दो। बाबा। मारी आठवण लार रे दो मारो दे दे। मारी आठवण लार रे दो मारो दे दे। निरोप सारी जगेन दे दो। मारी आठवण लार रे दो। मारो दे दे सेवा तेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो दे दे सेवा तेरो राम राम। आहो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा। चलेगी। शेवटेरो आदेश मेलगी, संदेश मेलगी। ओर दादांत, ओर पुरावा, ओर कर्तबगारी जिवंत छ आज बी। वो तो शरीरती चलेगी, पण ओर कार्य जो छ, ई मात्र जिवंत छ। चलेगी। कारण शेवटेरे क्षणे, अंतकाळी नाम आले ज्यांच्या मुखा, तयाचिया सुखा पार नाही। शेवटेरे क्षणे ताणी मातारे हृदयेर माई भगवान परमात्मार करताणी मारो से मारो से रे। आबे तारी वे तो मारे गाम। वाह भाई, वाह भाई, वाह। अब चालो म मारे धाम। मारो से ले सेवा तेरो राम राम। मारो से रे। सेवा तेरो राम राम। येरे बाद चेरी आणो जाणो। बोल बोला। मारो सद कुट गो बोलाडो। मारो से ले सेवा तेरो राम राम। मारो से रे। सेवा तेरो राम राम। आहो। तो आम्ही जातो आमचे गाव, आमचा राम राम घ्यावा। आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी। आबे ताणी वेती ती माता, पण जेदन भगवान परमात्मारो बलाणो आगो, ओदन मात्र चलेगी। जाणू लागो, भगवान परमात्मारो बलाणो आये पर कोई रुकेनी, केती रुकेनी। हो। आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी। आता नाही येणे जाणे, सहज खुटले बोलणे। चालता चालता कच, कुण वेळारो हुबो पांडुरंग। वैकुंठेन बलायो श्रीरंग। मारो से ले सेवा तेरो राम राम। मारो से रे। सेवा तेरो राम राम। अंतकाळी मन प्रभु पावगो। वाह भाई वाह। कुडी सहित तुका चलेगो। मारो से ले सेवा तेरो राम राम। मारो से रे। सेवा तेरो राम राम। तो वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो। खूब वेळा वेगी, भगवान परमात्मारो बलाणो आगो, पुष्पक विमान लेताणी भगवान परमात्मा हुबोच आणि मन वैकुंठेन श्रीरंग परमात्मा बलारोच, हानू तुकाराम महाराज संदेश दच। आणि जातू जातू कच, हो, की बाबा, जातू वेळेन परमात्मार प्राप्ती वेगी, ई आनंद व्यक्त कररोच वा, की याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। जेर करता म सायास करतो, वा शेवटेर क्षणे मन प्राप्त वेगो, हानू संत तुकाराम महाराज ओर अभंग द्वारे कच न कच। मारो सेरे, मारो सेरे। राम दूत विठ्ठल बोलो, तुका कच वैकुंठ चालो। मारो सेरे सेवा तेरो राम राम। मारो सेरो सेवा तेरो राम राम। आहो, राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला। पच ईश्वरसिंग बापू केमेरोच, राम भजेन दिनो कमलमुख हरी भजेन दिनो। हो, हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पात्र पवित्र यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्र यदि नाम घोषो, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। भगवान परमात्मा आवडा सुंदर शरीर दिनोच आपणेन, हात दान दे करता, कान सांभळे करता भगवानेरो भजन, मुख ओरो भजन बोले करता छ, पग तीर्थयात्रा करता छ, भगवानेर भजने बजाय करता, हात टाळी बजाय करता दिनोच। हो, बस जीवनभर कार्य करता करता जे दन भगवान परमात्मारो बलाणो जाय, ओ दन जाणो ही जाणो छ मेरे सज्जनो। पण प्रत्येके पर वेळा आवच ही। भगवानेन सुद्धा रामकृष्ण या जगी आले, अवघेचे कार्य करून गेले, वो सुद्धा रे कोनी। आपण बी जाणूच। कारण समय बडो बलवान दिवाना, समय बडो बलवान रे। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान रे। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। समय बडो बलवान देवाना। समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। समय बडो बलवान। समय केनी छोडेनी। समय समोर भगवाने सरीक लोक हात टेक दिने, आपणे सरीक काई बिशात छ। कारण शिवदास चव्हाण नगर परिषद, काई जी? नगर परिषद परतूर रोड समिती 101 रुपया, याडीरो जमाई, धन्यवाद। आणि सुभाष महाराज, ओनु समिती 10 रुपयारो सप्रेम भेट आय। पच कु लख मेले छो? हा, म केलो ओन हानू रफार दे मेले छ, 101 रुपया। धन्यवाद। म को काई हरकत छेनी। समय बडो बलवान दिवाना, समय बडो बलवान। समय समोर बडे बडे विद्वान हात टेक दिने। कुण कुण? राज सिंहासन लिदो खोसन। मेलो 14 वर्ष वनेन देवाना। समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। ए राज सिंहासन लिदो खोसन। आहो। मेलो 14 वर्ष वनेन देवाना। समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। आहो। मालम छ आपणेन। राजगादी पर बेसाळो भगवान परमात्मा। नगरीर माई तोरण बांधरे छ, यज्ञेर माई आहुती चाली छ, मंत्रोच्चार चालू छ। कोई वेळार माई वशिष्ठ मुनी आप गादी पर बसारे वाळो छ। ओतरा वेळार माई काई हो, रामेन राजगादीर ऐवजी 14 वर्षेरो वनवास मळो। हो, असो समय बलवान छ, भगवाने सरीक लोकून छोडो कोनी, ईज कोनी। संकट रूपी समय बलवान, कोनी छोडो थाना सोरे आन देवाना। समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। बडे बडे राजा वेगे धनवान। आहो। पण समय बडो बलवान। देवाना, समय बडो बलवान। समय समोर संकट रूपी समय बलवान, कोनी छोडो चांदा सूर्यान। समय पर चांदान ग्रहण लागच, समय पर सूर्यान ग्रहण लागच, समय व्यतिरिक्त लागच काई? पच देवी देवतान जर छोडेनी तो आपणेन छोडेवाळो छ काई? आपणेन बी कोनी छोडेवाळो। असो समय बलवान छ देखो। पच केरो समय कणा छ, केरो समय कणा छ, कोई केतु आवड़ कोनी। कोई बचपनेम चल जा, कोई जवानीम चल जा, कोई बुढापेम जा, अनेक प्रकारे जायेर मार्ग वेगवेगळे छ। आयेर मार्ग एक छ, मात्र जायेन वेगवेगळे पद्धतीती मनक्या जावच। बडे बडे राजा वेगे धनवान, पण वोती मोठो समय बलवान। पच रावण ज्ञानी बडो विद्वान। वा भाई वा, भाई वा। वेगो समय समोर हैरान। समय बडो बलवान। समय समोर भले विद्वान, झुक जाव भगवान। यान गोळा कीदो परेशान। बोलो। हात टेका दिनो भगवान। देवाना समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। रावण ज्ञानी बडो विद्वान, पण समय समोर वेगो हतबल, वेगो हतबल। जर सोनेर लंका छ, 33 कोटी देव ताबेम छ। ये भजने पर काशीनाथ जाधव, रेवाळ पळसखेडा, इंदुर सामती 101 रुपया दिये माव, धन्यवाद। वा। तो यादव कुळ किदो परेशान, 56 कोटी यादव एकमेकेन मारनच मरगे। भगवान नर्वस वेताणी, अरे भगवानेर सुद्धा औलाद मरगी तो ऊ सुद्धा नाराज वेरे के झाडेन टेकण देन बेठो रोच। एक व्याधी बाण मारो, अंगुठान लागो, कपाळेन ला जान बेठो। वो तो गत प्राण वेगो। समय केनी छोडेनी, समय बरोबर बलान ले जावच। विचार करो, अब कालेन जना उज्ज्वला के लागे ती नी, कुणतरी केतो, अजित पवार, अब देखो कन काई कमी छ काई, पण समय आवगो मेरे भाई, समय चपाटे माईती कोई बचेनी, आपण बी कोनी बचेवाळ। बडे बडे चले गए। कारण खुशी खुशी म जगो जीवन। भाई वा, भाई वा। भज देव को जो मदन। समय बडो बलवान। समय समोर बडे विद्वान, झुक जाव भगवान। हमार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली, रेवाळ खुरमपूर जवळुका, ओणु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। यादव कुळ किदो परेशान, हात टेक दिनो भगवान। अरे समय समोर भगवाने सरीक लोक हात टेक दत राजा, आपण बी जावाळ छा। खुशी खुशी म जगो जीवन, भजनेम कुछु मदन। अरे खुशी खुशीर माई जीवन जग जावा आणि आपण काई लायक कोनी तो काई ले जावाळ बी कोनी। हो हो, कारण केर छ, जन्मेन आयो जना लायो काय रा? माटी मरे बाद सोबतेम लेगो काय रा? जन्मेन आयो जना लायो काय रा? माटी मरे बाद सोबतेम लेगो काय रा? ए जन्मेन आयो जना लायो काय रा? माटी मरे बाद सोबतेम लेगो काय रा? जन्मे जान काई लाय कोनी, मरे बाद काई ले जावाळ कोनी, पण जगे माय आछो किदे क बला किदे, जकोज ले जावाळ छा। सुरेश महाराज रेवाळ चौफुली, ओनु सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट। हमारे हरिभक्त परायण गजू महाराज रेवाळ खोराड सावंगी, ओनु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। गुलाब आनंदा चव्हाण, ओनु सामुती सुद्धा 51 रुपया। बोलो। हा, हमारे एकनाथ महाराज रेवाळ माळेगाव, ओनु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। अरे जन्मेन आय जना लायो काई रे, माटी मरे बाद सोबतेम लेगो काई रे? अजित पवार मरगो, काई लेगो? पण तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण. आग्यारी भलाई कोनी ते ओर जणी नवजी, कोनी काई? आपणे माई प्रथा छ, कोनी काई? खेच खेचन पकड तरी बाई मनक्या आटपेनी। हा? माया कवडी आवढळ छ। पण काई काई लोकून पिसा मुंडांग माया बी काई समजेनी। आग्यारी कोनी भलाई तो उपमुख्यमंत्री पद देना के नी? कोनी काई? हो, पण शेवटी पिसा काई भगवान छेनी, पण भगवानेपेक्षा काई कमी छेनी। कोनी काई? कारण जन्मेन आयो जना लायो काय रे? जन्मेन आयो जना लायो काय रे? काई लाय सोबतेम काई बाबूराव धर्मा राठोड 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। और साथो सुनील नामदेव चव्हाण 51 रुपया, रमेश बालचंद्र राठोड 51 रुपया, संतोष धनु राठोड 51 रुपया, अर्जुन रोहिदास राठोड 51 रुपया, नारायण चव्हाण 21 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। Yes multi services Ishwarsingh नगर माळेगाव, संचालक राजेश राठोड, उन समिती 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। हाँ, हमारे नाथा महाराज रेवाळ माळेगाव, म्हणजे ईश्वरनगर तांडा काई? काई? धोंडीराम नाईक तांडा। ओ, एकनाथ समिती 101 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। कारण धन दौलत तार बंगला न वाडी। खेतीबाडी आवडी रा मोटर न गाडी। वा, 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 वा। फूट कोडी कोनी आई तारे काम काई रे। माटी मारे बाजा सोबते मले को काई रे। चल मेरे आयो, चल आयो काई रे। माटी मारे बाजा सोबते मले को काई रे। मोठो नाम दुनियामा खेर कामी आवा। आहो। सागरेती नदी भली तरस भगावा। कोई कीडी वेर सकर खावत काई रे। माटी मारे बाजा सोबते मले को काई रे। चल मेरे आयो जरा आयो काई रे। माटी मारे बाजा सोबते मले को काई रे। धन दौलत बंगला माडी खेती वाडी आवडीर मोटर गाडी, पण फूट कोडी कोडी आई सातेर भाई। फूट कोडी मनक्या ले जायनी, लायनी तो ले जारो प्रश्न जायनी। हा, पण मोठो नाम दुनियाम केर कामी आव, सागरेती नाव भली तरस भगाव, कोई कीडी when शकर खावच काई रे। अरे सागरेम काई अमाप पाणी छ। सागरेर पाणी मिठो लागच काई? खारो पाणी लागच। पण पियेर कामी छेनी, आंघोळी करेर कामी छेनी। पण जर मनक्या शेतीर मा एक धंदो करतो हुयो, खाळ्यान खळखळ पाणी वेऊ करच, ओ जाताण मिठो दाक पाणी पिलच। कोनी काई? हो, पच लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। भलो मोठो सागर जरी विये, तो कोई कामेरो छेनी। करोडपती लोक विये, धनवान विये, पण कोई कोई खिसेम हात घालच, कोई कोई घालेनी। भजन्या लोक रचे 17 गामेती आवच, कोनी काई? 10 की लकड़ी एक का बोझा। हा, खिसे माईती काढत दाखन त्या महाराजेन पिसा वजी घालायचं, दाखन त्या पिसा महाराजेन। कोनी काई? असो बी काई खेळ चालच। अरे धन दौलत भगवान परमात्मा आपणेन देमेलो छ बस। दान धर्म करते रेणू कद आछी जागा भण काई। हो, आछी जागा दान धर्म करेन चाहे। आछे मनख्यान देई चाहे। नहीं तो काई हमार सरीक भजन्या, भजने मारे पिसा ले जान जान धाबा पर बेसच। हा, वो पिसार माई दारू पियेरो, बोटी खायेरो, ये धंधा होणू। कोनी काई? काई अर्थच काई वातेना? अरे सात्विक कामेर पिसा, सात्विक तमार प्रपंचम घर कामेन लगाओ। कोनी काई? वाटेप दारू बोटी मत खाओ न पियो। हो। भगवान माफ करेनी। कारण गर्भेरे माई जीव हात जोड मेलो।